अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी। मेरा नांऽ बी के लंगेह ऐ। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सामनै अपनी लिखी दी डोगरी कविता लेइयै। मेरी अज्ज दी डोगरी कविता दा शीर्षक ऐ "अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ"। ते लैओ सुनो मेरी अज्ज दी डोगरी कविता। अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ, डोगरी च गै तुस गल्लबात करो। नेईं सज्जनो, तुस मां बोली गी भुलाओ, नेईं सज्जनो, तुस मां बोली गी भुलाओ। मते गै हिरखै कन्नै रौंह्दे न साढ़े लोक डोगरे, मते गै हिरखै कन्नै रौंह्दे न साढ़े लोक डोगरे, मता गै इं'दे च हिरख तुस सभनें गी सनाओ। मित्रो, तुस हिरखै दा बूह्टा लाओ, अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ, अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ। एह् उं'दे आस्तै जेह्कड़े डोगरी भाशा गी भुल्ला करदे न, जेह्ड़े भुल्ला करदे न डोगरी भाशा गी, सुनो तुस मेरी गल्ल। जेह्कड़े भुल्ला करदे न डोगरी भाशा गी, सुनो तुस मेरी गल्ल। डोगरी भाशा गी तुस दूरै-दूरै तकर पजाओ, अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ, अपने डोगरी बिरसे गी तुस बचाओ। उम्मीद करो तुसें गी मेरी डोगरी कविता शैल लग्गी होग। शैल लग्गी होग, लाइक, कमेंट, शेयर जरूर करेओ। कन्नै-कन्नै गै साढ़े पेज गी ते यूट्यूब चैनल गी सब्सक्राइब ते पेज गी फालो जरूर करेओ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।